हेलो। हेलो। एंगा एन्ने लेखा लगी कि जोक मल मेंदरा लगिया। अक्कुन होरमर गही कोड़े ती मेंदरा लगी रई। तो लेगेन ती ओरे नोत नाम इन्ना ता क्लास जे रई, जे इन्ना ता टीप रई, ई टीप गही नामे रई परदका जतियर। कोड़े ती दौ ती एखा लक्कादर। होरमा अंड़सका जमा कुँड़ुख़ बगारिन होरमारिन एन ओ लगदन, अरा मुजरा नन्दन, अरा इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन ओरे नना लक्कादन। एंगा एन्ने लेखा लग्गी कि होरमर गही कोड़े ती मेंदरा लगी रई, लगे ओरे ननोत नाम। इन्ना ता जे टीप रई, ई टीप गही नामे रई परदका जतियर। अरा ई टीपन टूड़का रअदस से डॉक्टर हरि उराँवस। हरि उराँवस गही जीवनी बचना रई। अरा इदी कत्था एन हूँ बात तेंगका रहचकन कि ई जे टीप जे रई, ईद एम.ए. ता थर्ड सेमेस्टर नू रई, अरा इदी संगे संगे दिम ई जे टीप रई, ईद जेएसएससी गही ग्रेजुएशन लेवल गही कोर्स नू हूँ रई। ये ग्रेजुएशन लेवल गही जित्ता हनी मेन एग्जाम रई, बिड़ना रई, अइय्या नू ईद मना लगी रई। लेकिन अन्ते कालोत अन्ती, एरोत ने अंड़सकादर इसन। तो जो गुट्ठी ती नंजकादन पार्ट 1 अदिन एरके लोके, मइय्याँ चिचका रई लिंक, अइय्यन ती हूँ नीम काला दरा एरा ओंगदर नीम। ले कोड़े। इन्ना ता जे टीप रई, इदिन तेंगका रहचकन, ई टीप नू तेंगका रहचा, मुन्द जे रहचा एक कत्था, नलख रहचा, ई बग्गे, कि इय्या नू के परदका जतियर गे रई, परदनन जे रई, छेकचका रअनर परदका जतियर। परदका जतियर नेखा गुसन ढिबा कोड़े बरचा केरकी रई, अरा रई अन्ने लेखा दिम कत्था इसन मना लगी रई। और ई कत्थन ने बाचका रअनर, टोड़ंग ता रऊ बरआ आलर रअनर, आरिन तेंगका रअनर। एन्देरगे कि आर जे रअनर परदका जतियर रअनर, आर दौ ती नलख नंजका रअनर, आर नम्है मझी नू रहचर, अरा आर अन्ने लेखा नलख जे चिहुट जे रई, नाम मल नंजकादत, मोदरकत केरकादत नलख नना गे। अरा एन्ने लेखा दिम मन्ना ती दिम नाम अन्ने लेखा परदा पोल्लका रअदत। अरा इदिन नमा गे अख़ना चाड़ रई, एन्ने लेखा कत्था टूड़ुस तेंगकादस, मुन्द नाम जे टीप रई, अइय्या नू इदी कत्था नंजका रहचका। अक्कुन जे रई ई तेंगका हूँ रहचा कि नाम नम्है ख़ेक्खन ईरकत, आर गही ख़न्न ती घोखचकत, आर ही आयनका ती अनैत नलख नंजकत, आर गे नम्है सवंग ती। नाम जेत्ता भी नाम नना लक्कत नलख, जे भी नाम कत्था घोखदत, आर नन्नर गही घोख ती नाम घोखा लक्कत। ढेर बग्गे कत्था मना लगी। एरा एकासे नाम बचना टूड़ना अरा लूर धरना गही कत्था हूँ नना लक्कदत। तो नाम नम्है अयंग भाखा ती मल नन्दत। आ जे नाम एका चीजन लूर धरना गही नलख नन्दत, तो नन्नर गही भाखा ती नन्दत। अरा नन्ना आलर जे तंग्है भाखा नू जे टूड़का रअनर, अरा तंग्है घोखन उइय्या दरा टूड़का रअनर, अरा तंगा गे एकासे एरनर अन्ने लेखा दिम। इदी गे पत्त नू एरा ओंगदत, कुँड़ुख़र गही मझी ता जे कत्था रई, अदिन नाम एरोत, चाहे ए ग्रेनाडस गही पोथी एरोत, चाहे एफ हानस गही पोथी एरोत, अरा इन्ना हूँ एरोत तो जे ग्रामर रई, एकादे नाम कत्थाइन बआ लक्कदत। आद हूँ रई तो आद आर तंग्है लेखा दिम आर एरका रअनर, अरा तंग्है लेखा दिम तेंगका रअनर कि एन्दरा एकासे मनी, मल मनी अन्ने लेखा। आर तंग्है, आर गे एकासे सोग्गे लग्गिया अन्ने लेखा आर नलख नंजका रअनर। लगे, अन्ते अक्कुन एरोत अक्कुन नाम, ई बग्गे मंजा अक्कुन इदी ती नाम अगुवारोत दरा कत्था ननोत। ठीक रई? जोक निकिर गही कमेंट। लगे। अक्कुन नाम एरोत, अगुवारोत नाम, दरा एरोत जे टूड़ुस जे तलदस, आस तंग्है टीप नू एन्दरा एन्दरा कत्था बआ ओंगा लक्कादस अरा एन्दरा बआ बेद्ददस। इदिन नाम एरते कालोत। ठीक रई? आस बाचकादस, मलदौ बेड़ा नम्है उज्जनन, मड़ बाचर आर ही ख़ेक्खा नू खुर्जी रई, आर गुसन लूर हूँ बग्गेम रई। ठीक रई? तो आर टूड़ुस तेंगा लक्कदस कि मलदौ बेड़ा जे नम्है जे रई, इन्ना ता जे नम्है स्थिति रई, अरा जे भी नाम नना लक्कदत, आद नम्है उज्जना गही पत्त नू जे नलख मना लक्की रई, आर नाम चिचकादत आर गे ख़ेक्खा नू, आर ख़ेक्खा नू चिअना गे पत्त एकासे मंजा केरा, एकासे नाम एरा नम्है आलर जे नन्नर वोटिंग नन्नर। तो वोटिंग जे नन्दत नाम जे लोकतंत्र नू रई, तरा वोटिंग नना दरा नाम जे बेलस रअदस आसिन चाजा लक्कदत। बेलस मला मनी, पहें बेल बाना गही कत्था मंजा केरा कि नाम जे विधायक या सांसद या मुखिया जे भी चाजदत नाम, आस सरकार नू कादस, तो आस सरकार नू कादस दरा आस सरकार जे कमदस दरा आस बेलस जे नलख नन्दस, अन्ने लेखा दिम नलख नन्दस। नम्है मझी ता दिम चाजका आलर दिम मंत्री, अरा मुख्यमंत्री, अरा प्रधानमंत्री एन्ने लेखा आलर मन्नर। अरा आर दिम नम्है कत्थन असन उइनर, अरा अदी लेखा दिम कत्था नन्नर कि एन्दरा मन्ना ची, एन्दरा मला मन्ना ची। अन्ने लेखा दिम मलदौ बेड़ा नम्है उज्जनन। नम्है जे मलदौ नलख जे मना लक्की उज्जना गही आद नाम मड़वार नेखा ख़ेक्खा नू, आ उर्बार गही ख़ेक्खा नू। अरा उर्बार ने रअनर, नन्नर रअनर। नाम नेका चिचकादत आर हूँ नन्नर गही कत्था मेना दरा दिम नलख नना लक्कनर। अन्ने लेखा दिम कत्था बअदस, खुर्जी रई आर गुसन, लूर हूँ बग्गेम रई। नम्है बलना ती नमन बोका कमचर, नम्है बलना। ई कत्था एकासे मंजा केरा एरा, जोक जे नाम नलख नना लक्कदत अरा, जैसे कि एकासे नाम एरदत नाम हनी इलेक्शन मना लक्की रई। इया नू हूँ ढेर बग्गे ढिबा लग्गा लक्की रई। अरा एकासे नन्ना एन्ने लेखा ने नन्नर, नेखा गुसन ढिबा रई आरिन मल खर्चा नन्नर तेंगोर कि एन्दरा मन्ना ची, मला मन्ना ची, एकासे खर्चा नन्नर, ता खर्चा ननू बन्ने तलनर, नेखा गुसन ढिबा रई। अरा आरिन जे रअनर इलेक्शन मैनेज हूँ नन्नर, एन्ने लेखा हूँ कत्था मना लक्की रई, एन्ने लेखा दिम रई कि नेखा गुसन ढिबा कौड़ी रई आरिन सरकार नू रअनर, अरा आरिन चलबआ लक्कनर राजी गुट्ठी। तो खुर्जी रई आर गुसन, तो एका जतियर गुसन जे रई खुर्जी ढेर बग्गे रई, आर गुसन दिम अन्ने लेखा नलख नना लक्कनर, अरा आर गुसन लूर हूँ बग्गे रई। एरा लूर रई ख़ने जुन तो आर अन्ने लेखा नलख नना लक्कनर, अरा ढिबन अरजा लक्कनर, अरा बेंदा लक्कनर। अरा एन्ने लेखा जे एका बेड़ा मनी, नमा गे चाजना मनी, इलेक्शन नू या वोट चिअना मनी नमा गे, तो नाम बल्ला लक्कदत, नमन आर चोन्हा चोन्हा कत्थन तेंगनर गुट्ठी, अरा नाम आर गे कत्था नू रिझरदत कादत, अरा लोभारदत कादत, अरा नाम घोखा पोल्ला लक्कदत कि एन्देर नन्ना चाही, अरा एन्देर मला नन्ना चाही। एन्ने लेखा कत्था मनी काली। नम्है बलना ती दिम एन्ने लेखा नलख मंजकी रई। नाम एका नलख नना पोल्ला लक्कदत। तो एन्ने लेखा एन्द मंजा केरा, नाम एका नलख नना पोल्ला लक्कदत, नमा बलना ती जे नलख मना लक्की रई। आर ख़ेक्खा नू राजी चइल काला लक्की रई। तो एन्ने लेखा कत्था रई। अक्कुन एरोत जो कमेंट नना भैया, कमेंट मल नना लक्कदर। ठीक रई? कोड़े अन्ती। अच्छा। तम्है नलखन नन्ता हेलरर। तम्है नलखन नन्ता हेलरर, कइनो अड्डा नू किन्दरआ हेलरर। नमा लग्गिया नाम नलख नना लगदत, नम्है नलख ती आर ही नलख मन्नुम केरा। एरा इया नू दिम ओन्टा कत्था कुन तेंगका रहचकन, इदिन एरका रहचकन, इदिन एरा। खुर्जी रई आर गुसन लूर हूँ बग्गेम रई। इया कत्था तेंगकादस एन्ने लेखा आलर। इदी कत्था नू कत्था मंजकी रई पूंजीपति आलर। अरा नेखा गुसन ढेर बग्गे ढिबा रई। नेखा गुसन ढिबा कौड़ी रई, नेखा गुसन खुर्जी बग्गे रई। आर गुसन लूर हूँ रई, तो आर घोखा लक्कनर कि एंग्है गुसन बग्गे ती बग्गे ढिबा एकासे बरो। अरा आर खर्चा बर्चा नना लक्कनर, तो एकासे एकासे नना लक्कनर, आर गुसन ढिबा रई ता खर्चा नना नन्नर, एन्देर नलख खर्चा नना लक्कनर, एन्ने लेखा घोखनर आर कि इन्ना जे एन खर्चा नना लक्कदन, तो नेला एंगा गे ढेर बग्गे ढिबा बरा। इन्ना करोड़ रुपया नलख नना, तो आर घोखनर कि एंकस एंगा सन अरबों रुपया अंड़सा नेका। तो अन्ने लेखा आर तम्हा नलखन नन्ता हेलरनर। एरा इलेक्शन बेड़ा नू एका ढिबा उठी लगवाचर दरा नेकन हनी जीतताचर, ने बरचर हनी सांसद या विधानसभा नू। तो आ आलर ती आस तंग्हा नलखन हूँ नन्ता बेद्दोस। तम्हा नलखन नन्तोस तबे मला आर गी हनी ढिबा आर गी हनी बग्गा मनो, आर जे हनी जे बरचर केरर हनी विधानसभा नू या सांसद नू, तो आर एन्दरा पॉलिसी मेकिंग नलख नन्नर, यानी कि जे नीति जे रई, आइन जे रई, जे आइन रई, अदिन कमना गे नलख नन्नर, अरा एका आइन मल्ला अदिन हनी मिटवा गे नलख ननर। तो अन्ने लेखा हूँ आर नलख नना ओंगनर। एका आइनन आर मुंजा बेद्दनर, अरा एका आइनन आर कमा बेद्दनर। अन्ने लेखा आर अदी ती हूँ नलख नन्तानर। एन्देर कि सांसदर अरा विधायकर जे रअनर आर आइन कमना गे नलख नन्नर। तो एन्ने लेखा लगे। तो आर जे जित्तर केरर, जित्तर दरा सांसद नू या विधानसभा नू अंड़सर केरर, तो नमा गे लग्गा लगी कि अक्कुन आर जे रअनर, जे हनी विधायक आर सांसद बंचकानर, कमरकानर, आर एमा गे नलख ननोर, अरा एमा गे परदना गे नलख ननोर, अरा एमन परदा बेद्दोर, अरा एमा दुखे ती, सोग्गे ती ओथरोर दरा एमा सुखे अंदरोर, एन्ने लेखा नलख ननोर। पहें एन्ने लेखा नलख मला मना लक्की रई। एन्देर गे मला मना लक्की रई, एन्देर गे भाई ने आरिन ढिबा चिच्चर, दरा आरिन कमचकानर, आर गुसन कालो दरा एरोर उठी मला, कि एन्देरा मना लक्की रई, मला मना लक्की रई, एन्देर नना ओंगदर, मला नना ओंगदर। ख़ने आर एन्देर ननर, तो नमा गे लग्गी नाम नलख नना लगदत, पहें नम्है नलख ती आर ही नलख मन्नुम केरा। पहें नाम तो वोट चिच्चकत, अरा वोट चिआ दरा आरिन कमचका चिच्चकत हनी विधायक सांसद, पहें आर जे नलख नना लक्कन नेखा आर गे नलख नना लक्कन। कि आर गे नलख नू एकासे हनी आरिन सेब्बा ती नलख ननोर, अरा आर गे ढिबा जे रई परदनुम कालो, होड़रनुम कालो, एन्ने लेखा आर नलख ननोर। एन्ने लेखा कत्था इय्या नू तेंगका रअदस टूड़ुस। इन्ने बाचका हूँ रअदस आस, आर उरुब मन्नुम केरर, नाम गरीब मन्नुम केरकत, नाम नलख नन्नुम रहचकत, अन्नु हूँ धनी मना पोलकत, नम्है चेत मलका ती आर गे नलख मनतेम केरा। एरा एन्ने लेखा कत्था तेंगदस टूड़ुस कि ने ढिबा अबो रहचर, आर ढिबा खर्चा नंजा दरा विधायक आर सांसद कमचर, अरा सरकार कमचर, सरकार कमचर दरा are policy making नलख नंजर, अरा योजना कमचर, अरा आइन कमचर, अरा आ आइन कमना ती नेखा फायदा ख़क्खरा लक्की रई, आर गे दिम ख़क्खरा लक्की रई। नम्है आलर जे रअनर एकासे रहचर, अन्ने लेखा दिम रहचर केरर। अरा एन्ने लेखा दिम मना पहें आर जे रअनर परदनुम काला लक्कनर। तो एकासे एन्ने रई कि एन्ने लेखा ओन्टा एन्ने नमूद रई कि नेकाम एकाम आलर बरचर केरर, होले आर जे रअनर CNT act Honey जे रई अदिन मुंजा बेद्दनर। एन्देर कि आ CNT act मुंजरो कालो, होले जोक आलर ही ख़ल्ल चाड़े के चाड़े बीसरो कालो। तो आर गे नेखा फायदा मंजा केरा, पूंजीपति आलर गे, एन्देर कि आर गे फैक्ट्री ओक्तानर, ढेर बग्गे नलख नन्नर, एन्ने लेखा नलख मंजा केरा। तो एन्ने लेखा नलख हूँ मना लक्की। अरा एन्ने लेखा दिम ईस टूड़ुस जे तेंगा बेद्दकादस कि एन्ने नलख मना लक्की रई, एन्ने नलख मन्ना ती एन्देर मना लक्की, नेखा सन ढिबा रई, आर सन ढिबा बरनुम काला लक्की रई, आर उर्बर मन्नुम केरा। अइसन बाना के पत मंजा केरा, नेखा सन ढिबा रई, आर अरु उर्बर मंजा केरा। आर करोड़पति रहचर, करोड़पति, अरबपति मंजर, अरबपति ती एकदम पूरा खरबपति मन्नुम काला लक्कनर। एन्ने लेखा नलख मना। अरा नाम जे रअदत, नाम गरीब मन्नुम केरकत। गरीब मन्ना के पैत नू ई कत्था मंजा केरा कि एकासे इन्ना एंगा गे 200 रुपया उल्ला कम हनी ढिबा ख़क्खरा लक्की, अरजा लक्कादन उल्ला, भर उल्ला नू। पहें नेला एंगा गे 300 रुपया मंजा केरा। तो नाम लग्गे लगी कि नमा ढिबा बढ़रा केरा। कि भाई, 200 रुपया ती अक्कुन एंगा 300 रुपया मंजा केरकी रई। पहें एन्ने लेखा नलख मल्ला, 200 ती 300 रुपया मंजा केरा। पहें चेरो जे नमा गे 200 रुपया नू जे हनी ख़क्खरा काला लगिया जे बग्गे सामान, इन्ना 300 रुपया नू हाँ बग्गे ढिबा मला ख़क्खरा लगी। एन्देर फायदा मंजा केरा? कोनो तो फायदा। बस नामे गे नम्है इनकम जे रई, नम्है अरजाना ढिबा जे रई, आद बढ़रकी रई। पहें इन्ना ई बग्गे अरजाद रआ हूँ नाम अन्ने लेखा लोरी खेंदा पोल्ला लक्कादत। तो ईद एन्देर मंजा कि नाम लगदत। ढिबा इनकम तो बढ़रआ काला लगी रई, पहें नाम गरीब मना लगदत। एकासे अक्कुन इदिन एद्दन, ये उन्दुल हनी इसन एदा बेद्दन। एकासे एरा लो। मान ले कि इदिन फिर से अख़आ काला, सम बुझरआ काला, एन्दरा बअना कत्था रई। मान ले कि चेरो गुट्ठी तक एंगा 200 रुपया ख़क्खरआ लगी। 200 रुपया नू एंगा गे होरमर गे ओना मोख़ा गे किचरी डुड्डो हुरमी मना काला लगी, मना काला लगिया। ख़ने एंगा लगिया कि 200 ती 300 रुपया मना कालो होले एंगा 100 रुपया एंगा बछरो। 100 रुपया मतलब एंगा 50 रुपया हूँ एंगा बछरो कालो। पहें एन्ने लेखा मला मंजा कि 300 रुपया एंगा मंजा केरा, पहें 300 रुपया मन्ना ती हूँ एन जे रअदन होरमारिन कुल उड़ताना पूर्ति लेखा हूँ ओन्ता पोल्ला लक्कादन। तो अइय्या नू 300 रुपया नू एंगा एन्दरा बछरो। तो एन्ने लेखा मनो कालो तो नमा गे और जुक्की जुक्की मनतो कालो और कर्जा नहड़ा जे रई नम्है में अरगते कालो। एन्ने लेखा मन्ना ती एन्दरा और गरीब एम मनते कालकन। अदिन ईस तंग्है यानी टुडुस रअदस, तंग्है तेंगका रअदस। नुम रहचकत। अरे, नाम जे रअदत, एन्ने लेखा मल रअदत कि नाम नलख मला नना लक्कत। बअना पत्त नू इदरी कि नाम नलख नना लक्कत, ढिबा अरजा लक्कत। पहें एन्ने लेखा मल कन्नू धनी मन्ना पोलकत। होले लगी कभी इन्ना बग्गे नलख ननो होले जोक ढिबा ख़क्खरो, होले एन बग्गे ढिबा अरजोन, अरा अदिन मोड़हा नू ते कालो, होले एंगा हुसन ढेर बग्गे ढिबा बेंदो कालो। पहें एन्ने लेखा नलख मल मंजा। ढिबा तो बढ़रआ लगी रई, अरजाना ढिबा जे बढ़रआ लगी रई। पहें आगे कोनो फायदा मल मना लगी रई, खूब नलख नलख नना लगी रई, इन्ना 200 कमआ लक्कन तो नेला 500 गुट्ठी हूँ कालो एन्ने लेखा। पहें एन्ने लेखा एन्दरा हूँ मना पोल्ला लगी रई। नम्है चेत मलका ती आर गही नलख मनते एम केरा। पहें इबड़ा सब जे कत्था नाम घोखा लक्कदत, अदिन मल घोखोत, तो नम्है पत्त नू नलख मना पोल्लो। इदिन टुडुस तंग्है टीप नू तेंगा बेद्दा लक्कदस। नम्है परदनन डहरे बेड़रतेम केरा। ठीक, दौ मंजा। टुडुस तंग्है टीप नू बआ लक्कदस, नम्है डहरेन बेड़ारतेम केरा। बेड़ारतेम केरा बअना की पत्त नू रई केरा, नाम जे रअदत परदा बेद्दनर। होरमर परदा बेद्दनर। ई कुँड़ुख़ ख़ोंड़हा दिम मला होरमर घोखदत केरे, नमा इन्ना ता ख़ज्जा एड़पा रई, इन्ना ता नमा पक्का एड़पा कमना रई। पक्का कम ख़न्न घोखदत केरे, नमा हुसन ओन्टा गड़ी मन्ना चाहिए। तो जोक गड़ी मनी के लोफा मला नमा हुसन चार चक्किया, अरा ढेर बग्गे नाम जे ढिबा अरजादत गुट्ठी, अन्ने लेखा ढिबा नाम खर्चा नन्ते कालकत। अरा एकासे नाम इदिन ननोत, एन्ने लेखा नाम घोखते कादत। तो होरमर गही खड़ी नलख ढिबा बरो कालो। पहें एन्ने लेखा नलख जे नाम नना लक्कदत, नाम घोखा लक्कदत, कि नमा नन्ना रई, ईद नन्ना गे जे डहरे रई, आ डहरे एकासे रई, अक्कुन एकासे रई लोहा, ओन्टा नमूद लेखा रई, पद्दा खेप्पा ता आलर, गुसन हने जे रई ख़ल्ल उखड़ी रई घोखनर कि भाई, एम्है ख़द्दर जे रअनर आर बचोर टूड़ोर, होले आर कोहाँ ओहदा धरोर। पहें बचा टूड़ा गे आर एकसने काला बेद्दनर, होले एरनर कि भाई बचना टूड़ना लेखा तो अन्ने लेखा व्यवस्था दिम मल्ला। एकसन हनी स्कूल कॉलेज मल्ला हेद्दे नू, स्कूल कॉलेज रई हूँ, तो असन बजतूर मल्लर, तो बजतूर रअनर तो भाई कोनो सुविधा मल्ला, तो एन्ने मन्ना ती जैसे तैसे आर एकासे हूँ पास मनते कालकनर। तो पास मन्ना ती एन्देर फायदा रई, कॉम्पिटिशन मनो, कॉम्पिटिशन मनो, अइय्या तो ओंगा पोल्लोर, ओंगा पोल्लोर होले आर एकला के हूँ आर सन ढिबा बरा पोल्लोर, अरा आर अरजा पोल्लोर, होले आर गे तरक्की एकासे मनो, एन्ने लेखा दिम रई। तो सरकार जे रई एन्ने लेखा या जोक पॉलिसी रई, अन्ने लेखा एका कबड़ा नू इथरी कि आज जे रई पद्दा खेप्पा ता जे लुड़कुड़िया रई, अरा कोहाँ लुड़कुड़िया रई, अदिन कमओर मला, अरा कमचा नू जे रई हूँ, तो अइय्या नू जोक हनी इदा लुरखुर मल तइयोर, तो एकसाने हनी कोनो सुविधा मल चिओर, एकसाने हनी बिल्डिंग जे एड़पा कमचका रई, धसरा लक्की रई, तो धसरा चिआ लक्कनर रई, आद जुक्की मनते काला हेलरई। तो एन्देर मंजा केरा, परदना डहरे जे रई आद बेड़ारा केरा। तो पद्दा खेप्पा ता आलर एकासे हनी बचोर टूड़ोर, एकासे ननोर। इदिन ई कत्था नू तेंगकनर। आर नमन परदा मल चिच्चर। एरा जोक आलर जे रअनर, जोक हनी कोहाँ कोहाँ हनी जे रई फैक्ट्री जे रई, आद एन्ने लेखा घोखी हूँ कि एंगा गे इसन एन फैक्ट्री कमओन, होले एंगा फैक्ट्री नू नलख ननू अबोर लेबरर, यानी धांगड़ एंगा बेद्दा लक्कनर। पहें आर बेद्दा लक्कनर तो भाई ने नलख ननो, तो धांगड़ नलख नन्ना नू तो भाई ढेर बग्गे उर्जिस लग्गी, ढेर बग्गे श्रम लग्गी, हैं? तो आ बग्गा नू ने ननोर, नेखा गुसन एन्दरा हूँ मल्ला। मान ले निंग्है गुसन नीन बचका टूड़का लुचका, निंग्है गुसन ढिबा बग्गा ढिबा मंजा केरा, अरा निंग्है गुसन खल उखड़ी बग्गा रई, होले नीन एन्देर नलख नना काले, अन्ने लेखा उर्जिस नलख नना काले। कि भाई एंगा जिबी ढिबा मना लगी रई। तो आ आलर दिम आ बग्गा उर्जिस आबो नलख नन्नर, नेखा गुसन जमा के जमा ढिबा कौड़ी मल्ला। नेखा गुसन कुल केरा लेखा एड़पा रई, खिलपायत रई। आ एड़पा ता आलर बओर कि अच्छा लगे एंगा एकासे हूँ एंगा अड़जाना रई, तो एंगा ढिबा करना चाहिए। एन्ने लेखा आर घोखा हेलरनर। तो आर बअनर का मला एंगा गे नलख नना गे सपड़ारो कालो, हाँ ठीक रई, एन नलख ननोन, एंगा खज्ज कुमना रई, पन्ना कुमना रई, जे भी नन्ना रई, एंगा गे नलख नना एन तैयार रअदन। आर नलख नना हेलरो। ठीक रई, एन्ने लेखा दिम कत्थन बाचकादस। तो एन्ने लेखा जे रई जो फैक्ट्री जो युवा बरनर आर घोखनर कि मला इजगुत ता जे आलर रअनर, जे परता टोड़ंग ता आलर रअनर, आर इकलाम की हूँ मला बचओर। बचओर टूड़ोर लोहोर, होले हो सके आर एकअम नौकरी ननोर लोहोर, धरो लो सरकारी मतलब प्राइवेट दिम धरो लोहोर, होले आर गुसन ढिबा बरओ कालो, होले फिर इबड़ा सन नलख ने ननो। अन्ने अगर परता टोड़ंग ता आलर बचओर टूड़ोर लोहोर दव ती, होले आर उरखो कालो, होले जे अतख़ा रई अदिन ने हनी तोखोर। जे तेला मन्न ता अतख़ा रई, अदिन बीड़ी का, अदिन ने हनी तोखोर। ने अन्ने लेखा आलर मदगी पेसोर। इबड़ा सन नलख ने नना ओंगनर। नेखा गुसन ओना मोख़ा गे मल्ला। आरिन मला बओर, घोखोर कि लेके भाई, एकासे मदगी पेसदन लोदन होले जोक्के एंगा गुसन ढिबा बरओ काला। अरा बओर कि अच्छा तेला ता अतख़ा रई अदिन चोखदन लोदन होले बीसोन होले एंगा ढिबा ख़क्खरो। तेतालिन जरा सा बीसोन होले हन्नी ख़क्खरो। एन्ने लेखा आर घोखा हेलरो। अरा नेखा गुसन ढिबा रई आर नेक नलख नना कालो, कि भाई बिड़ना नना काना रई, अरा ओन्टा ओन्टा हन्नी मदगिन पेसना रई। एन्ने लेखा नलख तो मला नना बेद्दोर। तो एन्ने लेखा दिम आलर रअनर जे कोहाँ कोहाँ हन्नी परदका आलर रअनर ढिबा नेखा गुसन रई। आर घोखनर कि मला परता टोड़ंग ता रऊ अबर आलर, इकलाम की हूँ बचओर टूड़ोर मला दव ती आर परदोर दिम मला। होले आर एंग्है नलख नन्नू कालोर, एन्ने लेखा आस घोखदस। नम्है ख़ल्लन बंधा होच्चर, नम्है मलदौ खेपनन, आर गे दौ मंजा केरा। आर अख़नर कि आर गे हनी ख़ल्ल हनी जे फैक्ट्री जे कमना रई, फैक्ट्री ती इकलाम की हूँ कोहाँ कोहाँ फैक्ट्री शहर गे मझी नू मल कमतारी, पद्दा गे मझी नू हूँ मल कमतारी, आद एकसन कमतारी, शहर हनी फैक्ट्री जे रई, कोहाँ कोहाँ फैक्ट्री जे रई, आद पद्दा ती गेच्छा कमतारी। एन्ने लेखा पॉलिसी मनी कि फैक्ट्री कमतारो होले ढेर बग्गे धुआं उरखो, ढेर बग्गे अम्म उरखो, आद हनी दितिस हनी आलर गे नुकसान मनो। इसलिए आलर जे बअनर ठीक मला सरकार जे भी रई, फैक्ट्री जे रई, आ शहर ती गेच्छा मन्ना चाहिए। तो गेच्छा एकसन आलर मल्लर, एकसन आलर मल रअनर, परता टोड़ंग नू मल रअनर। तो परता टोड़ंग नू बरओर कालोर, अरा आर अजगुत हनी ख़ल्ल नू फैक्ट्री कमआ बेद्दोर। तहें आ ख़ल्ल नेखा रई, आ ख़ल्ल जे रई, आद कुँड़ुख़र गे रई। तो कुँड़ुख़र ती आर ख़ल्लन होआ बेद्दोर। तो कुँड़ुख़र भाई ख़ल्लन एन्देर गे बीसा कालोर। कुँड़ुख़र तो घोखा लक्कनर कि ख़ल्ल रई, तो अदी ती जे उपजा रई, अदिन इदी ओना लक्कदम, मोख़ा लक्कदम, अरा जोक बछरी काली अदिन बीसा लक्कदम। एन्ने लेखा आर गे कुल कोसरा लक्की रई। तो आर ख़ल्लन एन्देर गे बीसा कालोर। ख़ने आर एन्ने लेखा नलख नन्नर, एन्ने लेखा परिस्थिति अंदर चिन्नर कि आर गुसन ई बग्गे खिलपायत बरी काली कुँड़ुख़र गुसन, कि आर गे लग्गी कि इन्ना एंगा उज्जना रई, होले दौ मनो कि इन्ना एन ख़ल्लन जोक्की बीसन चिओन। नेखा गुसन 100 एकड़ रई तो बअनर कि 2 एकड़ बीसदन। फिर खिलपायत मंजा, फिर 2 एकड़ बीसदन। फिर निकिर हनी नड़ी मंजा केरा कोहाँ नड़ी गुट्ठी, फिर आ नड़ी इलाज नन्तना, फिर हनी 2 हनी एकड़ बीसदन। एन्ने बीसते, बीसते, बीसते उन्दुल एन्ने लेखा मनी काली कि आर गुसन जे रई, ओन्टे कोना बस एड़पा भरी नी ख़ल्ल बछरी काली। एन्ने लेखा आलर एरनर, आलर नलख गुट्ठी मला नना लक्कनर, उर्जिस मला नना लक्कनर। आरिन अरखी तड़ी ओना गे आर गे आदत नन चिताना चिन्नर। आर गे अरखी तड़ी ओना गे आदत मनी काली, नलख तो नन्नर मला तो ढिबा का जित बरो। जो हुरमी गुट्ठी जो ख़ल्ल उखड़ी ती रई जोक तो ओना मोख़ा मना काला लक्की रई। तहें अइय्या नू दिम निकिर नड़ियारर केरर। तो भाई ढिबा चाहिए, लाख 2 लाख रुपया ढिबा चाहिए। तो आर एकासे तेंदरो, तो आर गे लगी कि मला ख़ल्ल हनी ख़ल्ल बीसा लगो। तो निकिर गे ऐशो आराम गे आदत मनी काली होले बअनर कि वी बग्गे निंगा 100 एकड़ रई, अइय्या 10 एकड़ बीसे चिओ होले निंगा एन्दरा मनो। आर घोखा हेलरनर कि हाँ भाई अदिन बीसदन चिदन, होले ओन्टा कोहाँ ले गड़ी ले होदन, अतरा हेतरा कुद्दा गे एंगा मनो कालो। तो घोखनर कि मला ओन्टा कोहाँ ले एड़पा कमदन लोदन। जोक ख़ल्ल बीसदन, एन्दरा मनो। एन्ने लेखा मन्ना ती दिम कुँड़ुख़र गुसन खिलपाइत मनो होले दिम आर ख़ल्ल उखड़िन बीसोर, एन्ने लेखा घोखनर। तो आर हूँ बआ लक्कनर कि ठीक रई भाई, होरमा जे एन्ने रअनर, जे परदका आलर रअनर, आर बअनर के मला, ईस कुँड़ुख़र गुसन खिलपाइत मन्ना चाड़ रई। तो खिलपाइत मनो होले आर ख़ल्लन बीसोर। एन्ने लेखा जे नलख रई, नम्है जे नलख रई, नाम ख़ल्लन बंधा उइया लक्कादत, तो आर गे ले ईद दव मना लक्की रई। तो नम्है मलदव खेपनन आर गे दव मंजा। तो नम्है जित्ता नुकसान मनते काली, आर गे कोड़े मनते काली। तो नम्है गुसन खिलपाइत मन्ना चाड़ रई, आर अख़ना एरनर के बइज गोतालर, होचो टूड़ोर मला, ईरिन अरखी ओन्ता, अरखी ओना ओना गे आदत मनो कालो, एन्दरा के मंजा केरा होले बेंजा नन्ना रई, पाही नन्ना रई, होले ख़ल्ल बीसा अरा बेंजा नन्ना। एन्ने लेखा घोखोर उठे आलर। इदिन टूड़ुस तंग्है टीप नू तेंगकादस कि एकासे कुँड़ुख़र गुसन मझी नू मना लक्की रई। चेरो हूँ कत्था बाचका रहचकन ओन्टा कत्था कि होरमर बअनर कि कुँड़ुख़र गे नू जे रई समस्या जे रई हुरमी ती जे रई आद रई अरखी ओन्ना। पहें आर अरखी ओन्ना गे सिखरर एकासे, आर गे अरखी ओन्ना गे आदत एकासे पड़ारा केरा, आर गे अरखी समस्या एकासे मंजा केरा। तो समस्या दोसर रई। अक्कुन एरत नाम टूड़ुस एन्देर बआ बेद्दकादस तंग्है टीप नू। टूड़ुस बअदस, आर गही भेदन अख़ा बलकत, ईदिम नमा गे मलदव मंजा। एरा, आर जो पॉलिसी नना लक्कनर, जे आर गे नीति जे रई, नेखा गुसन ढिबा रई, परदका आलर जे रअनर, आर अख़नर कि कुँड़ुख़र जे रअनर, आर गही जिन्दगी नू खिलपाइत बरो होले दिम आर ख़ल्लन बीसोर। ख़ल्ल बीसोर होले दिम ख़ल्ल ख़ेंदा ओंगोर और कोहाँ ले फैक्ट्री कमआ ओंगोर। पहें आर ख़ल्ल मल बीसा बेद्दोर होले एकासे ननोर, होर एकासे ख़ल्लन। तो एन्ने लेखा आर ननर कि नम्है गुसन हनी कुँड़ुख़र गे मझी नू खिलपाइत मन्ना बड़ा चाड़ रई। परदका आलर गे ले। इदिंग बस आर गे भेदन अख़ा बलकत, इदिम नमा गे मलदव मंजा। नाम जे कत्था पोलका रअदत, अरा फिरी फिरी नू जे अरखी ओन्ना ख़क्खरा लक्की रई, आर गे कत्था जे मना लक्कत, मेना लक्कत, अरा नाम बुड़रा लक्कदत। इसन बाचका होलदस, खट्टर नमा गे मुदई मंजर, परदका जातियर नमहन परदन छेकचर। खट्टर नमा गे मुदई मंजर। इय्या नू मुदई जे रई आद मंजा केरा दुश्मन, जे प्रतिद्वंदी, एन्ने लेखा कत्था इय्या नू रई। तो खट्टर ने मंजर केरा, कुँड़ुख़ारिन अम्बा दरा जे आलर रअनर, आरिन नाम खट्टर बअदत। तो एन्ने लेखा हनी हिन्दी लो तो गैर आदिवासी कत्था बाता रई। तो एन्ने लेखा नमा गे अख़ना चाड़ रई। तो खट्टर जे हनी रअनर, आर दिम नम्है दुश्मन रअनर, आरिन अख़ना चाड़ रई, अदकी आर एन्देर नना लक्कनर, एन्देर नना लक्कनर। परदका जातियर नम्है परदनन छेकचर चिच्चर। एका जातियर जे हनी रअनर उठी आर परदियर केरकनर, पहें आर गे समाज नू ओहदा रई, आर गुसन ढिबा रई, एन्ने लेखा नेखा गुसन रई, आर इकला हूँ मल घोखोर कि नाम परदोत अरा चोत। एन्देरगे कि नाम चोत कालोत अरा परदोत कालोत, होले आर गे किय्या नाम नलख मला ननोत, आर गे संगे संगे दिम नलख ननोत। एकासे नाम एरा लक्कदत, एका आलर डीसी, एसपी मन्नर कानर, आर एन्देरा नेखा खटोर गे मझी नू हूँ ओक्कना दरा नलख नन्नर। इतना एन्ने लेखा कत्था मना लक्की रई। तो इदिन नमा अख़ना चाड़ रई कि नमा परदना रई, परदना ती जे अख़ना रई, एकासे नमा मना लक्की रई, मल मना लक्की रई, इदिन ईस टूड़ुस जे रअदस तंग्है टीप नू तेंगका रअदस कि परदका आलर जे रअनर, आर नमन एकासे छेका लक्कनर, आर एकासे नमा गे हनी मझी नू खिलपायत नना लक्कनर, अंदरा लक्कनर, आर नमा पॉलिसी चेंज नना लक्कनर, आर ढेर बग्गे खर्चा नना दरा नमा जे विधायक रअनर, आरिन हनी खेंदा लक्कनर, आर खेंदा दरा तम्है लेखा दिम are policy कमआ लक्कनर। नमा गे लग्गी कि नम्है मझी ती कुँड़ुख़र जे उरखोर हनी आदिवासी हनी कुँड़ुख़र हनी सांसद अरा विधायकर उरखोर होले आर नमा गे नलख ननोर, पहें एन्ने लेखा नलख मल मना लक्की रई। आर एका आलर यानी ढिबा खर्चा नंजर अरा ढिबा खर्चा नन्ना ती आलर जे सांसद अरा विधायक मंजर आर गही पत्त नू दिम नलख आर नना लक्कनर। अरा नम्है ख़ल्ल उखड़िन हुरमी ख़ेंदा बच्चा लक्का रअनर। एन्ने लेखा कत्था रई, इदिन नमा गे अख़ना रई, अरा नमा घोख ती अख़ना चाही कि एका आलर दव मनोर, एका आलर मल दव मनोर, एका पॉलिसी नमा गे जरूरी रई, एका पॉलिसी मल जरूरी रई, इदिन हूँ नमा अख़ना चाड़ रई। तो इदिन नमा गे अख़ना कई चाड़ रई कि एकासे एकासे एन्दरा गुट्ठी मना लक्की रई। ठीक रई? अच्छा, लेगे अन्ती, अक्कुन एरोत एन्दरा हनी बछरा केरा। एकासे लग्गिया, जरा से कमेंट गुट्ठी नना, निमा गे दव लग्गिया, मल दव लग्गिया। ठीक रई? अच्छा, तो मुंजरा केरा तो। ई टीप मुंजरा केरा। ई टीप नू ओन्टा कत्था तेंगकादन, ई टीप नू जे रई एरा ईद एमए गे नू हूँ रई, अरा जेएसएससी सीजीएल नू रई। एड़ो गुसन रई। पहें अंतर ई बग्गे रई, एन्दरा हनी रई, कि एमए नू जे रई, असन इसन जे रई, तिखड़ा तिखड़ा कत्था नन्ना रई, अरा तेंगना रई। इसन जे भी कत्था रई, बाचका रई, प्रतीकात्मक बाचका रई, पहें जे कोहाँ कोहाँ कत्था जे रई, अदिन सन्नी सन्नी कमआ दरा, अदिन इशारा नना तेंगकानर के, हाँ, एकासे एकासे मनी। अन्ने लेखा इदिन तिखड़ाना मनो, इया नू। पहें जेएसएससी नू जे रई, असन जे का बड़ा नू मनो, अन्ने लेखा इया नू मनो, असन जे रई चाजना मनो। तो असन जे कत्था जे रई, जे मेन्ता जे बरो, आद इदी लेखा मनो कि एका हनी टीप नू चिचका, टीप ती चिचका रओ, अरा टीप ती इदिन उरखा दरा जे गुद्दा कत्था मनो, आद उरखी, अदिन इदिन नमा चाजना लेखा मेन्ता चिओर। तो ई जे रई हनी प्रैक्टिस जे रई, ईद मनते रओ, अरा अइय्या नू हूँ नन्तोन, ख़ोख़ा नू बरो, ख़ोख़ा नू नन्तोन हुरमी टीप गही प्रैक्टिस नू नन्ताते कालो। ओन्टा और कत्था रई कि निमा गे जे हनी रई प्रैक्टिस नन्ना रई ऑनलाइन टेस्ट गही, तो हुरमी ओन्टा हनी ऐप रई, रंपा एकेडमी, असन हूँ काला ओंगदर, असन हूँ कालोर होले निमा गे जोक जोक जे रई मेन्ता जे रई ऑनलाइन टेस्ट गही हूँ बरो कालो। अरा जोक जे रई कमचका रई आद हूँ हनी बरना बरो अइय्या नू, जोक उल्ला नू असन बरो कालो एंग्है हनी जे मेन्ता रई ऑनलाइन टेस्ट सीरीज रई आद अइय्या नू बरो कालो। टेस्ट सीरीज अइय्या नू फ्री हूँ रई अरा पेड आबो रई तेंगा जे रई आद फ्री रओ, अइय्या नू फ्री निमा ख़क्खरो कालो। तो नीम रंपा एकेडमी ऐप रई अदिन नीम डाउनलोड नना लोहा गूगल प्ले स्टोर ती, अरा अजगो ती हूँ नीम फ्री नू नीम ऑनलाइन टेस्ट हूँ चिआ ओंगदर। तो एन्ने लेखा कत्था घोखा लक्कादन, इन्ना ता जे टीप रई, आद मुंजरा केरा, नेला पुना टीप होआ दरा बरोन, अरा नम्है मझी नू कत्था मनो। एकासे लग्गिया निमा गे दव लग्गिया, मल दव लग्गिया, एन्देर रहचा केरा, एन्देर मन्ना चाहिए, मला मन्ना चाहिए, कमेंट नना, अरा तेंगा एकासे रई, निके जुक कमेंट नना। कमेंट एथरा मलक की रेंगा गे। अच्छा, मंजा केरा अन्ती, इदिन मुंजदन इन्ना गे इदिन दव माखा कत्था बआ लक्कादन। दव माखा होरमारिन।